जी तो प्यारे भाई अस्सलाम वालेकुम आपका भाई अक्रम सिंगर अक्रम बलोच आपके सामने आज मैं वीडियो बनाने जा रहा हूँ दो दिन से जो है ना मेरी वीडियो नहीं आई तो काफ़ी बहन भाई उन्हें ना कमेंट्स में मैंने कमेंट्स पढ़े कमेंट्स में लिखा कि भाई आप जो है ना चैनल ना छोड़ें तो आज जो है ना मैं वीडियो जो बनाने जा रहा हूँ बहुत ही बढ़िया वीडियो होगी आपने किसी भी लोग में किसी सिंगर पे सॉन्ग पे कभी ये नहीं सुनी होगी जो मैं आज को सॉन्ग सुनाऊंगा उसके बाद डोड़े भी होंगे गजलें भी होंगी आज बहुत ही बढ़िया वीडियो आने वाली है तो वीडियो एंड तक देखनी है क्योंकि काफ़ी बहन भाई हैं जो मेरे चैनल पे आते हैं लेकिन सब्सक्राइब भी करते हैं और सब्सक्राइब भी किया करें उसके बाद जो है ना अपना एंड तक वीडियो नहीं देखते तो मेरी वीडियो एंड तक देखें आपका भाई आपके साथ है आप भी मेरे साथ हैं तो शुरू करते हैं फिर जाते हैं वीडियो की तरफ आज आपको मैं सुनाऊंगा सॉन्ग और सॉन्ग सुनिएगा तो कमेंट्स में मेरे को जवाब भी ज़रूर देना है कि सॉन्ग अच्छा लगा है तो इससे भी अच्छे अच्छे सॉन्ग ले कर आऊँगा इन तो जो मेरे भाई मेरे चैनल पर नए हैं वो मेरे चैनल को सब्सक्राइब कर लें लाइक कर लें शेयर करें तो मेरी वीडियो जो है ना एंड तक देखें मैं आपसे यही उम्मीद करके वीडियो बना रहा हूं कि आप मेरे बहन भाई जो है ना एंड तक वीडियो देखेंगे उसके बाद जाते हैं वीडियो की तरफ हा हिकु हिकु तांइ नू ते रिश्ते न माणे छोड़के वांजना तां नालो को ज़िंदी शाला जेंद जीरांजना

दिल दिलि दिल वटवाया से कोई कस्म थाए अन मैं आ कुझु सोच कला तुरान चाचा क्यू ढोल नखेड़े चांहि साढे अलाह जोड़ बणाए अॻे तेॾी ख़ातिर अनसखां सारे जगद मेंणे साएन अगे तेॾी ख़ातिर अनसखां सारे जगद मेंणे साएन अगे ॾाढा दिलि ज़खमाया वर्त आर चलाए नी। तांगि राती रोदिय लंघिया चन वखरे ज़ुल्म ॾिखाए जेकके कोला थींदे उहे दुश्मन आण खिलाए नुलसनि न सिखां कबरां ताईं कुये जे रोग चलाए नी।

तें तू निखिड़के जी सग स मेरी आख दारा दा तू है जी आख ते जख्मी मर पोसी व दारा तू है जी आख ते जख्मी मर पोसी व दारा तू है वधे ज़ख़्मी ज़ख़्मी लोका दु हे कोई इश्क दरोद हाज़ाली क्या पुछंद इकूं दर दर दा इको सोॻाद पर तां जंहिं यार दा मिल पुमण इकूं किस्मत दे संजो का द गल ज़ख़्मी इगनोर न घर हुशे मोड़ा दाल ज़ख़्मी इगनोर न घर हुशे मोड़ा दन उ बेसी हे न ਸਾਡੇ ਉਏ ਸਿਰ ਤੇ ਵਕਤ ਦੀਵਾਲ ਵਧੇ ਉਏ ਗਾਲੀ ਦਿਲ ਦੇ ਦਿਲ ਸਾਡੀ ਉਏ ਹਿਜਰੀ ਆਉਂਦਾ ਸਾਡੇ ਨਾਲ ਵਧੇ ਉਂਦੇ ਹਿਜਰ ਤੇ ਸੇਕ ਚ ਸੜਦੇ ਪਿਉ ਉਹ ਜ਼ੇਰਾ ਨਾਲ ਨਿਹਾਲ ਵਧੇ असां अमृत बुडड़े थी आए, ओ, उहे बाल दाल दा वधे मेड़ा इतबार कर सांवला ਪੰਜੇ ਅੰਗਲੀ ਬਰਾਬਰ ਤਾਂ ਨਹੀਂ ਪਿਆਰ ਦੀ ਹਾਮੀ ਭਰ ਸਾਵਲਾ ਪੰਜੇ ਅੰਗਲੀ ਬਰਾਬਰ ਤਾਂ ਨਹੀਂ ਮੇਰਾ ਇਤਬਾਰ ਕਰ ਸਾਵਲਾ ਪੰਜੇ ਅੰਗਲੀ ਬਰਾਬਰ ਤਾਂ ਨਹੀਂ ਤੈਂਡੋ ਵੱਲ ਵੱਲ ਤੱਕੇਂਦੀ ਰਹੀ ਨੀਰ ਬੁੱਕ ਬੁੱਕ ਵਹੇਂਦੀ ਰਹੀ ਤੈਂਡੋ ਵੱਲ ਵੱਲ ਤੱਕੇਂਦੀ ਰਹੀ ਨੀਰ ਬੁੱਕ ਬੁੱਕ ਵਹੇਂਦੀ ਰਹੀ ਮੇਡਾ ਔਖਾ ਸਫਰ ਸਾਂਵਲਾ ਪੰਜੇ ਅੰਗਲੀ ਬਰਾਬਰ ਤਾਂ ਨਹੀਂ ਪਿਆਰ ਦੀ ਹਾਮੀ ਭਰ ਸਾਵਲਾ ਪੰਜੇ ਅੰਗਲੀ ਬਰਾਬਰ ਤਾਂ ਨਹੀਂ ਮੇਡਾ ਇਤਬਾਰ ਕਰ ਸਾਵਲਾ ਪੰਜੇ ਅੰਗਲੀ ਬਰਾਬਰ ਤਾਂ ਨਹੀਂ ਤੇਦੇ ਮੁਖੜੇ ਦਾ ਤਿਲ ਚੁੰਮ ਗਿਨਾ ਤੇਦੇ ਹੋਟਾਂ ਦੀ ਖੇਲ ਚੁੰਮ ਗਿਨਾ ਤੇਦੇ ਮੁਖੜੇ ਦਾ ਤਿਲ ਚੁੰਮ ਗਿਨਾ ਤੇਦੇ ਹੋਟਾਂ ਦੀ ਖੇਲ ਚੁੰਮ ਗਿਨਾ ਬੜ ਮੇਡਾ ਹਮ ਸਫਰ ਸਾਵਲਾ ਪੰਜੇ ਅੰਗਲੀ ਬਰਾਬਰ ਤਾਂ ਨਹੀਂ ਪਿਆਰ ਦੀ ਹਾਮੀ ਭਰ ਸਾਵਲਾ ਪੰਜੇ ਅੰਗਲੀ ਬਰਾਬਰ ਤਾਂ ਨਹੀਂ ਮੇਡਾ ਇਤਬਾਰ ਕਰ ਸਾਵਲਾ ਪੰਜੇ ਅੰਗਲੀ ਬਰਾਬਰ ਤਾਂ ਨਹੀਂ ਤੈਨੂੰ ਤੁਰ ਤੁਰ ਤੱਕਦੀ ਰਹੀ ਨੀਰ ਬੁਕ ਬੁਕ ਵਹਿੰਦੀ ਰਹੀ ਤੈਨੂੰ ਤੁਰ ਤੁਰ ਤੱਕਦੀ ਰਹੀ नीर बुक बुक वहेंदी रही मेॾी भोली नज़र सांवला पंजे अंगली बराबर तन प्यार दी हामी भर सवला पंज अंगली बराबर ततबार कर सवला पंजे अंगली बराबर ता नहीं लो जी प्यारे दोस्तों प्यारे बहन भाइयों उम्मीद करता हूँ आपको ये वीडियो अच्छी अच्छी लगी होगी जे अच्छी लगी है तो कमेंट्स में जवाब जवाब जरूर दिएगा क्योंकि आपके कमेंट्स का मेरे को इंतज़ार रहेगा जो आपको वीडियो अच्छी लगे तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें लाइक करें शेयर करें तो इस वक्त आपसे लेंगे इजाज़त आपको नेक्स्ट वीडियो में मुलाकात होगी इस वक्त मेरे को दे इजाज़त पाकिस्तान जिंदाबाद खुदाफे